उदास आँखी म कई फसाना छुपे होथे, एक खामोशी म सौ बहाना छुपे होथे। त जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, छत्तीसगढ़ म ऐसे कोई आशिक नहीं होही जे देवेन साहू ल नहीं जानत होही। काबर कि देवेन साहू छत्तीसगढ़ी सैड शायरी सुना के छत्तीसगढ़ के लोगन मन के मन ला मोह डारे। देवेन साहू के शायरी पूरा छत्तीसगढ़ म धमाल मचात हे, जेकर वजह से पूरा वायरल होथे। त चला एकर वायरल वीडियो ला देखथन। का खूब लिखे हे कि दिन भर काम से फुर्सत नहीं मिले अउ रात के ओकर याद से फुर्सत नहीं मिले। एक टाइम रहिस जब रात भर बात करन हमन, अब टाइम ऐसे हे कि रात तो होथे लेकिन बात नहीं। तोर बिना मोर मन के पिंजरा, देख तो कतका। नंबर 2, नंबर 2 म हे चैतन्या। चैतन्या भाई ह छत्तीसगढ़ी कॉमेडी बना के पूरा छत्तीसगढ़ म धमाल मचात हे। छत्तीसगढ़ में एक से बढ़कर एक कलाकार हे, एक से बढ़कर एक कॉमेडियन हे, लेकिन भाई के तो कॉमेडी कुछ अलग हे। त चला एकर वीडियो ला देखथन। संगवारी हो, आजकल ओ टूरी मन भी होश उड़ाए के बात करत हे, जेन मन स्कूल में प्रार्थना खतम होत ले बेहोश हो जाए। भारी होश उड़े। भाई के वीडियो नेक्स्ट लेवल ही रथे भाई। त चला देखथन अगला वीडियो ला। संगवारी हो, अगर कोई आदमी बहुत ज्यादा दारू पियत हे, त ओला डांटा मत, ओकर दारू ल पी दा। काबर कि हमन ला बीमारी से लड़ना हे, बीमार से नहीं। अरे वाह! उदास आँखी म कई फसाना छुपे होथे, एक खामोशी म सौ बहाना छुपे होथे। क्या बात! माना तो वक्त के साथ साथ नवा दिल आ जाथे, पर एमा दर्द तो वही पुराना ही छुपे होथे। वाह भाई वाह! त उम्मीद करत हँव संगवारी हो, आप मन ला वीडियो अच्छा ही लागिस होही। त ऐसे ही नए नए वीडियो, नए नए अपडेट, सोशल मीडिया से जुड़े हुए सब्बो जानकारी मोर चैनल में मिलही। त आप मन मोर चैनल सब्सक्राइब करा संगवारी हो।